छत्तीसगढ़ बीजेपी संगठन के बैठक म राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा के सख्ती के रहिस चर्चा। नड्डा ह दो टूक कहिस, पाछू चुनाव म हार के सबले बड़े कारण रहिस कार्यकर्ता मन के नाराजगी। विधायक मन ल कहिस, जेन काबिल होही तेन होही रिपीट। चुनाव म नवा चेहरा ल मिलही मौका। गोवंश ल उत्तम चिकित्सा सेवा प्रदान करे के उद्देश्य से मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश म प्रदेश म मुख्यमंत्री गोवंश मोबाइल चिकित्सा योजना होही शुरू। नागरिक मन के संगे संग अब गोवंश ल घलो घर म मिलही स्वास्थ्य सुविधा। गरियाबंद म रायपुर कमिश्नर के लिपिक सोहन बघेल के अपन गृह ग्राम देवभोग के करचिया गांव जावत बेरा स्कॉर्पियो अउ ट्रक के भिड़ंत म कमिश्नर के बाबू के मौका म ही होइस मौत। सीट बेल्ट बांधे के कारण चालक के बचिस जान। नेशनल हाईवे जुगाड़ मोड़ तीर के हादसा। बिलासपुर म अनंत चतुर्दशी पर्व के रहिस धूम। जगह-जगह पंडाल मन म भगवान गणेश के हवन पूजन कर मंझनिया ले देर रात तक गणपति बप्पा ल विदाई देहे लोगन के उमड़िस भीड़। पचरी घाट, सिंदरी घाट अउ छठ घाट समेत अरपा नदी म गणेश जी के प्रतिमा विसर्जन बर लगे रहिस भीड़। भिलाई के लैंडमार्क होटल म सेक्स रैकेट के पुलिस करिस पर्दाफाश। होटल के मैनेजर अउ दलाल गिरफ्तार। उत्तर प्रदेश अउ लखनऊ के लड़की मन ल बंधक बना के जबरदस्ती वीडियो बना के कराए जावत रहिस देह व्यापार। होटल संचालक अउ अन्य आरोपी के तलाश हे जारी। कोरबा दीपका के एसीबी कोलवाशरी के हालत हो गए हे खराब। ठेका कर्मचारी मन के नइ दे पावत हे पइसा। ठेका कर्मचारी मन के कहना हे के अधिकारी मन के हो जाथे पेमेंट, हमन ल 3 महीना ले नइ मिले हे पेमेंट। कोरबा पसान थाना क्षेत्र के ग्राम सायला म नवाखाई मनाए ससुराल पहुंचे पति ह मामूली विवाद म पत्नी ऊपर टंगिया ले करिस जानलेवा हमला। गंभीर रूप से घायल महिला ल सिम्स बिलासपुर करे गइस रेफर, आरोपी पति गिरफ्तार। बॉलीवुड डायरेक्टर नकुल सहदेव के निर्देशन म बने बॉलीवुड वेब सीरीज आर या पार के टीजर होइस लॉन्च। एशिया के नियाग्रा कहे जाए वाला बस्तर के चित्रकोट वाटरफॉल अउ बारसूर के वादी म हो हे शूटिंग। रायपुर खरोरा थाना क्षेत्र के बाना म छोटे भाई ह बड़े भाई महावीर बंजारे के करिस हत्या। हत्या कर 2 दिन तक खेत के पैरा म छुपाए रहिस शव। आरोपी भाई ल पुलिस कर लिए गिरफ्तार। जमीनी विवाद ल लेके बिलासपुर सीपत थाना अंतर्गत मोहरा म भाई भतीज म होए रहिस चाकूबाजी के घटना। डायल 112 के आरक्षक रमेश राठौर ह देखाए रहिस बहादुरी। मुख्य आरोपी ल घटना स्थल म ही तत्काल गिरफ्तार कर सीपत थाना ल करे रहिस सुपुर्द। घायल युवक मन ल त्वरित सहायता पहुंचाए म आरक्षक के योगदान ल बताए जावत हे सराहनीय। एसएसपी पारुल माथुर ह बेहतर कार्यशैली के करिस सराहना। आरक्षक ल प्रशस्ति पत्र अउ नगद इनाम दे के करिस सम्मानित। जशपुर जिला के फरसाबहार एसडीएम शबाब खान ऊपर कर्मचारी मन ल प्रताड़ित करे अउ उंखर से मालिश करवाए के लगे हे गंभीर आरोप। साथ ही पद के दुरुपयोग करे के मामला म जांच अउ कार्रवाई के मांग भी करे जावत हे तेज। कर्मचारी मन गंभीर आरोप लगात कलेक्टर कना करे हे शिकायत। कवर्धा जनपद पंचायत पंडरिया के कई ग्राम पंचायत म प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आवास निर्माण कार्य के ठेका लेके अउ हितग्राही मन के खाता ले राशि आहरण कर निर्माण कार्य अधूरा छोड़इया छह ठेकेदार के खिलाफ कुकदूर थाना म जनपद सीओ कराइस एफआईआर दर्ज। ठेकेदार मन बैगा आदिवासी गांव म भोला भाला आदिवासी मन के फायदा उठा के आवास के राशि लेके हो चुके हे फरार। बिलासपुर से रतनपुर जाए वाला मार्ग म सेंदरी के खतरनाक मोड़ म ट्रेलर अउ बस म होइस भयंकर टक्कर। ये टक्कर ले पलटिस ट्रेलर अउ ट्रेलर चालक के होइस मौत, जबकि तीन बस यात्री मन ल पहुंचिस चोट। सब्बो घायल यात्री मन ल सिम्स म कराए गइस भर्ती। बिलासपुर कोनी क्षेत्र के पौसरा गांव म नवविवाहिता बहू ल आत्महत्या बर मजबूर करइया सास ससुर अउ पति ल पुलिस करिस गिरफ्तार। महिला ह 3 महीना पहिली ससुराल वाला मन से तंग आके कीटनाशक पी के कर लिए रहिस खुदकुशी। भिलाई के औद्योगिक क्षेत्र हथखोज म दू चोर गिरोह के बीच जम के होइस खूनी संघर्ष, जेमा एक युवक ल चाकू लगे से मौका म ही होइस मौत। हत्या के बाद सब्बो लोगन मौका ले होइन फरार। मामला म कुछ लोगन ल हिरासत म लिहिस खुर्सीपार पुलिस। बिलासपुर सीपत अंचल म गणेश विसर्जन के रहिस धूम। हवन अनुष्ठान के बाद देर रात चलत रहिस विसर्जन। श्रद्धालु मन म देखे गइस जम के उत्साह। विघ्नहर्ता ल मन मंदिर म विराजे के देहे गइस आमंत्रण। गणपति बप्पा मोरया के जयकारा के संग गूंजिस नगर। साथ ही सुख शांति के संग सद्बुद्धि के करे गइस कामना। बिलासपुर म रूम म घुस के जांजगीर चांपा बाराद्वार के डेरहागढ़ निवासी मनीष साहू ह युवती के बेरहमी ले पिटाई करत हुए रेप के करिस कोशिश। युवती के ब्रेकअप करे ले नाराज युवक ह घटना ल दिहिस अंजाम। बता दन, सिविल लाइन थाना म पीजी म रहत रहिस जांजगीर चांपा के 22 वर्षीय कॉलेज स्टूडेंट युवती। बलौदाबाजार सिमगा के ग्राम कामता म गणेश उत्सव के पावन पर्व म होइस डीजे डांस प्रतियोगिता। प्रतियोगिता म लगभग 30 गांव के कॉलेज, स्कूली छात्र छात्रा मन बढ़ चढ़ के लिहिन भाग। पूर्व जिला पंचायत सदस्य अभिनव यदु क्षेत्रवासी मन ल दिहिस बधाई। ये दौरान जनपद सदस्य प्रतिनिधि चंद्रशेखर साहू, रोहित साहू, शेष नारायण बिखरी गहरे अउ श्री विनायक राजा गणेश उत्सव समिति के सब्बो सदस्य अउ ग्रामीण मन भारी संख्या म रहिन उपस्थित। बलौदाबाजार के सिमगा म न्यूज़ 36 के खबर के होइस असर। आदर्श शासकीय प्राइमरी मिडिल स्कूल पूरा तरह ले हो गए हे जर्जर, जेला प्रमुखता ले न्यूज़ 36 म दिखाए के बाद सिमगा एसडीएम आशीष कर्मा पहुंचिस आदर्श स्कूल। स्कूल के हाल देख के एसडीएम दिहिस आश्वासन, जल्द ही करवाए जाही जर्जर स्कूल के मरम्मत। खरोरा के भरत देवांगन विद्यालय म विद्यालय स्तर म विज्ञान मेला के करे गइस आयोजन। प्राचार्य रजनी मिंज अउ उप प्राचार्य हरीश देवांगन के मार्गदर्शन म कार्यक्रम के होइस शुभारंभ। विज्ञान मेला म 9वीं से लेके 12वीं तक के 92 छात्र छात्रा मन लिहिन भाग। विभिन्न विषय ऊपर आधारित स्थिर अउ चलित मॉडल अउ प्रोजेक्ट के करे गइस निर्माण। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।